हाँ रेखा, काम तो करया ही सारा। एक बात पूछूं तन्नै। के बात होगी, इतनी नर्वस क्यों हो रही है? मैं बेबस तो होए रहे हाँ दिन के, फिर न्यू कौन थी, इब तानिया का के करां बेटी? माँ, करणा के है, साफ सीधी सिंपल बात है। जिसकी गेल्यां आई थी, वो ए ना रहा दुनिया में, तो इनके घरां ही भेजी जागी। हाय रेखा, मेरा जी तो कोनी करदा बेटी भेजण नै, इसमें मन्नै सुरेश दिखे जावै। न्यू मत ना करै माँ, सुरेश थोड़ी ना उल्टा आवेगा। अर क्यों जिंदगी खराब करे इसकी आड़ै राख के? इसके माँ बाबू ब्याह देंगे इसनै? हाँ, इनके घर क्यां के रोज फोन आवे हैं, के कहूँ, मेरे पै तो जवाब भी कोनी दिया जाता। माँ, जवाब तो देणा ही पड़ेगा। कह दे इसके बाबू नै, अक चौधरी, ले जाओ। हाय रेखा, तन्नै तो कह दी, मेरा तो न्यू कहंदियां काळजा पाट के आवै। सुरेश तो गया, या और बिक जाई तो घर खाली नहीं हो जाएगा बेटी? माँ, ऊपरले के आगे किसकी चालै है? ज्यूकर चलावैगा, न्यू चालणा पड़ेगा। इब चाहती तो मैं भी कोन्या, पर है तो अपणी मजबूरी। एक बात और कहूँ रेखा तेरे तै, तू फिर भी स्याणी है बेटी, कही तो कोन जांदी है, अमित कै राख ले। ए माँ, किसी बात कहण लाग रही है? क्यों? कित अमित अर कित तान्या? ये तो छोटा सा है, बेचारा पढ़ै है। हाँ बेटी, छोटा के हो था, जाम्योड़ा तो मेरा है, अर तानिया घर की घर में रह जाएगी। ना माँ, इसी फालतू की बात मत ना सोचे। तन्नै बेरा है, अमित के कितने सपने होंगे, पढ़ेगा, लिखेगा, कामयाब होवेगा, अर इसकी जोट की बहू लेके आवांगे। तानिया तो 10-12 साल बड़ी है इसतै। तो फिर बड्डी होगी तो के हो गया, अपणे घर की बहू तो सै, इब न्यू धक्के भी तो कोन दिए जावे। धक्क्यां की बात कोन्या माँ, इसनै इसकी जोग का मिल जाएगा। अर देखे, न्यू कहा करै, मर्द बड्डा चाल जाया करै, लुगाई बड्डी नी चाल्या करै माँ। यो फैसला मन्नै तेरा कति ठीक ना लाग्या। मैं तो बेटी और के करूं, मन्नै न्यू बता। मन्नै बता तो दी माँ, इसकी जोग का और पा जाएगा, इसके बाबू नै कह दे, ले जाएगा इसनै। न्यू छोरे की जिंदगी बर्बाद तो होती नहीं देखी जा सकती। बेटी, मेरे पै तो कोनी कहा जा। क्यां तै ना कहा जा माँ, और कौन कहेगा? हाँ, घर के बड्डे हो तम। इस घर में या ब्याही आई थी बेटी। फिर ब्याही आई थी तो के बात होगी माँ? ये मेरे क्या करे हैं, लुगाई की चाहे तो डोली आ करे है, चाहे अर्थी जा करे है। भगवान बेरा नी किसे किसे दिन दिखा दे है। कोई बात कोन्या माँ, इब आपणे तो यो दिन दिखा दिया, इब मेरे जेठ जी ना ही रहे तो किसके सहारे राखांगे? तू बता, मेरी भी बढ़िया बणे है उसकी गेल्यां, दुरानी जेठानियां की म्हारी भी कदे लड़ाई नहीं हुई, पर ये मजबूरी है या तै, अर मजबूरी में भगवान के बेरा के करवा दे अर के करणा पड़ जा। ठीक सै रेखा, आपां बतला ली माँ बेटी, तानिया की इन बातां का सारियां का जिक्रा ना करिए, हैं? उसकी तो आँख्यां का पाणी कोनी सूखदा और रोगी बेटी। ना, ना, मैं किसे आगे कोई जिक्रा ना करूँ माँ, पर तू भी माड़ा मन मत ना कर, थोड़ा हौसला राख। देख, दुख हमनै भी है, हम के राजी हाँ, पर न्यू है, थोड़ी तू हिम्मत करेगी ना, तो म्हारे बरग्यां नै भी हिम्मत मिलेगी। कितनी की हिम्मत करे है, एक बेटा आगे बिक जा ना, माँ हो चाहे बाप हो, हिम्मत हार ही जावे। कोई बात कोन्या माँ, आ जा घरां, न्यू कति सत मत तोड़े। सुणो हो, सुणे के? हाँ। के कथी, बोल ले। के कहूँ? मैं न्यू कहूँ थी, माँ नै समझा नी दे। के बात होगी तेरे तै, कह्या माँ नै किमे? मेरे तै तो कुछ भी ना कह्या, पर है ना, माँ के दिमाग में आज एक विचार आया, अर बेरा नी क्यूकर आया। अमित का लत्ता उढ़ाण की कहवै है तानिया तई। कौन सा न्याय है यो? अरे बावली लुगाई, माँ ठीक कह सै, इसमें बुराई के सै? अर ऊँ भी अमित 20 साल का हो गया, अर माँ नै यो फैसला लिया है, किमे न किमे सोच समझ के लिया होगा। बहुत समझदार सै माँ। अर तन्नै वा कहावत सुणी है ना, जिस खेत कै बाड़ नी हो ना, उड़ै नुकसान होण का डर रहा करै। अर लिकड़दे बगड़दे डांगर मुंह मारै, ठीक कोनी। अपणे घर की इज्जत सै तानिया, न्यू थोड़ी बिरान होण द्यांगे। बढ़िया सोच है थारी भी। अमित 20 साल का, तानिया 32 साल की, कौन सी जोट मिलगी? अर यो कौन सी बाड़ कर देगा? इब तो उम्र ना हुई है इसकी ब्याहण की। अरे तो फिर तो के बात होगी, खा पी के हो जा ठाडा, थोड़ा गात का ही तो हलवा सै। ना बता के कमी है जोट में? कमी ए कमी सै, थारी आगे गेल चालता भी इसा लागेगा जणु इसका बालक सै, अर तम उनकी जिंदगी बर्बाद करण पै तुल रहे। तन्नै एक बात बताऊं, आदमी तै लुगाई हमेशा बड़ी होणी चाहिए, कोई रिश्ता बढ़िया होया करे। आदमी बड़ा चाल्या करे, लुगाई नहीं। सबकी आप अपनी सोचण की, समझण की बात हो जा है। सही कहण लाग रहा है, तन्नै क्यूकर समझाऊं? तू खुद भी तो सोच इस बात नै। अरे वो छोटा सा बालक, उन्नै ज्ञान भी कोन्या इन चीजां का। अरे कितने अरमान, कितने सपने हैं उसके, सब किमे मिट्टी में मिलाओगे के? तानिया नै और मिल जाएगा। अरे इब नहीं तो दो दिन पाछै ज्ञान तो होणा ही पड़ेगा उसनै, हैं? समझदारी तो आवेगी। के बालक ए रह जाओगा? 2 साल पाछै करणा पड़ेगा ब्याह उसका। टाइम तै पहले बड्डा मत बनाओ उसनै। अर मैं कोन्या उसकी जिंदगी बर्बाद होती देख सकती, मैं कोन्या होण दूं उसका ब्याह उसकी गेल्यां। क्यूं बोली बात नै पकड़ के बैठगी, हैं? तन्नै अमित अमित दिखै सै, एक बार तानिया कानी भी लखा के देख। तो तानिया कानी भी लखाऊं हूं मैं, वा भी राजी ना रहूं अमित गेल ब्याह करवा के। उसके तो बालकां के इसा सै, हैं? वा आई थी जब ये छोटा सा था कती, इब क्यूकर ब्याह कर लेगी इसकी गेल्या? प्यार प्रेम होणा चाहिए माणसां बीच में। क्यूकर हो जाएगा प्यार प्रेम? प्यार प्रेम की भी तो एक उम्र होया करे। न्यू क्यूकर हो जाएगा यार? क्यूकर किसी किसी बात सोचो हो तुम? यो सब समय का खेल है, अर समय जुकर चलाओगा ना, न्यू चलना पड़ेगा, बच नहीं सकते आप ही। माँ तो बड्डी है, पुराणे ख्यालातां की है, तू तो समझदार है, तू भी इसी बात क्यों सोचण लाग रहा है? तन्नै अपना भाई नहीं दिखता? तू होगी पागल, तू एक तरफ तै सोचै है अर मैं हर तरफ तै सोचूं हूँ। मन्नै कोन्या ठीक लागता, चाहे कितनी ढाल तै सोच ल्यो तम, किसे पे बूझ लियो, या बात ठीक सै ए कोन्या। अगर उसके आण जोग का होता ना, तो मन्नै दिक्कत ना थी, लेकिन मैं अमित की जिंदगी कती भी बर्बाद ना होण दूं। यो फैसला मेरा अटल सै। अरे समझ जा, इस घर की इज्जत सै तानिया, कुकर खराब होण देंगे उसनै? बता भाई, प्यार प्रेम जुड़ रहा था उसका, कुकर चली जाएगी हमनै छोड़ के वा, अर किस मुंह तै हम कह देंगे उसनै? ये भी घुटा ए आण लाग रहा है, यो राम बेरा ना के करके छोड़ेगा। पड़ जा रहा था, मैं भी देख के गई थी। कित जा रहा था? खेत कानी गया था, आओ तड़के ही चौकीदार रुक्के मारता नहीं हांडा था। हाँ। पंचायत हो रही थी उड़ै। खेतां में के राह छोड़ रख्या होगा इसनै राम नै, पाणी पाणी हो रहा है। सारे किल्ले भरे हैं, ड्रेन तै लेके और आगे धुर सिमाणा पूरा ठुक्या खड़्या सै। ये तो बड़ा चोआ आ गया ऊपर। कसूता गेले पड़ लिया माणस। या ड्रेन और टूटेगी। उसका तो प्रबंध कर लेंगे गाम के। के तो प्रबंध फिर कर गाम में बड़ेगा पाणी। ये रुखाळी तो कराएंगे, पांच पांच आदमी ड्यूटी लाई है रात नै, पांच आदमी रहेंगे परला बड़नै और पांच उरला बड़नै अपणला कानी। स्याणा अपणा तो, मैं तो किसे नै कोनी भेजूं, चाहे कोई बुरा कहियो चाहे भला कहियो, मेरा तो काळजा लिकड़ै बालकां नै बाहर भेज दिया। बालकां नै बाहर भेज दिया नी, मैं जाऊंगा, जाणा तो पड़ेगा। तेरी हिम्मत सै बाहर जाण की? आपणे तो कोई दिहाड़िया भेज दिए, न्यू कह भाई पीसे दे दे, म्हारे नाम का और कोई बिक जियो। एक बात बताऊं, बारी पे बूढ़ियां नै भी नाचणा पड़्या करै। यो है ना, सबका साझला काम। देख पंजाब में क्या हाल हो रहा है, बेचारे आदमी, डांगर, बालक, सब किमे बह गया, जान मान की हानि हो रही है उड़ै। और जब पाणी भर गया ना, किसा की ना चल रही इसका आगे। तू पंजाब की बात करै, अपणा हरियाणा में भी तो डूब रहे कितने गांव हैं। ले, हरियाणा की बात करै, या अपणा जड़ में देख ले, या सागबण सारी डूबी पड़ी सै। 2 महीने हो गए, किसे घर में भी एक बालक भी कोनी रहा, कुत्ता भी कोनी रहा। सब कहीं लेगे डांगर ढोरां नै काढ के, कोई तो जाए बेचारा किराए के मकान में बैठ गया, कोई अपणी रिश्तेदारी में चल्या गया। देख, न्यू घर छूटै हैं जित बाकी रह है के? बता, न्यू रिश्तेदारियां में कै दिन पैर पड़ेगी? लोग तो कोठी घाले बैठे थे, ऐसे सुणे सुणे घेर मकान। रिश्तेदारियां में पैर तो कै दिन पड़्या करै, पर इब के बणै, हाट में गेरणी पड़ेगी। दूसरे के घर में दिन काटणे के आसान हो हैं। सही कहा है। फिर इसका आगे किसी का जोर तो कोनी है, तो जड़ राखोड़ रहणा पड़े है, हैं? उनका भी वा ड्रेन टूट के तो डूब गया सारा गाम, हैं? ये ड्रेन इसी काट दी, जगह जगह टूट के इनकी खबर आवै है। उड़ै ड्रेन टूट गई, वो गाम डूब गया, बेरा ना कै गाम डूब रहे सैं। छोड़, चौधरी का भी फोन आया था। चौधरी के कह था? के कह था, वो इस तानिया खातर कह था, बोले चौधरी के करां, ले जावांगे म्हारी नै, थारी के सलाह है? इब मैं के कहूँ? कहणा तो के सै, तेरी के सलाह है? अर इन बूझ ले, अर इसनै अर उस बोड़िया नै। रेखा तो मन्नै पूछी थी, रेखा तो नुए कह थी, माँ, अमित तो याणा है, हैं, ये क्यों इसकी जिंदगी खराब करै? फिर मन्नै तो उसकी बात सही सी कोनी लागी, मेरा तो भेजण का जी कोनी करता। ले, देख, बात तो तेरी भी सही सै, अर बात वो बोड़िया की भी सही सै। इब न्यू समझ में ना आ रही, हमनै अब बोड़िया घालणी चाहिए अक राखणी चाहिए। एक हिसाब किताब देखां तो अमित भी ब्याह होण आला हो रह्या सै, कि मन्नै न्यू कहा करें, अपणा बाळक अपणे घर में रह जाए ना, उस बरगी होड़ कोनी होंदी। छोरा तो चल्या गया, कम तै कम या बहू तो सै। फिर और के सोचूं हूँ, अर सारयां तै बड्डी है, ब्याह के ल्याई थी, न्यू क्यूकर भेज द्यां, हैं? इसका बाप का तो चल गात बणै है, फर्ज बणै है, वो तो पूछेगा, वो कहणा आपां नै किस तरह करणा है। राम नै भी चाले पाड़े हैं, बेरा ना के करके छोड़ेगा म्हारी गैल। सारे गैल पड़ लिया, जितने दुख सैं ना दुनिया के, बेरा ना म्हारे तारण लाग रह्या है के। कदे किम्मै अर कदे किम्मै। अरे इसे करै है, समझ में भी कोनी आंदे, करां तो करां के इबे। दर्द तो इसे देण लाग रह्या है, जिन दर्द की कोए दवाई ना बणी। फिर इब तू बता दे, करणा के, मेरे पै तो। वो चौधरी नै कह देंदी, एक महीना ए तो होया सै, डेढ़ महीना हो गया होगा घणा तै घणा, हैं? थोड़ा सोचण का टेम दे दे, बाळक सै या भी, एकदम तै को फैसला ल्यांगे तो या भी कोनी अपणा विचार रख पाओगी। न्यू तो कहूँ ए थी मैं, मखा चौधरी, इसा के तगाजा हो रह्या है, आड़े रह्या करदी, इब के हमनै या भारी होगी, करांगे किमें और किसे की सलाह लेवांगे, म्हारा मन तै करांगे, जो भी होगा तन्नै बता द्यांगे। स्याणी, चौधरी भी के करै, हैं? जिस बाप की बेटी गैल न्यू बीत जा ना, उन्नै भी रातां नींद ना आंदी। बेटी के बाप नै तो सोच हो ब्याह पाछै भी, कुंवारियां की भी, अर जद ये दिन देखणे पड़ जा ना, जद बाप मरया तो जांदा कोनी, कसर रहंदी। ये और देख, पलास में ना हो गए इसके नट ढीले, लिकड़ गया। ये टिंगर करे जै उड़ै बैठक में जद पिया करदे हो, कांई ना, न्यू तो है कोनी। एक बार बोड़िया कन और बूझ ले, उसका के जी में है, जागी के रहगी, अर वो अमित नै बूझ ले। सुणा। देख। तानिया नै मैं पूछ ल्यूं। और मैं बूझूंगा। तन्नै तो कोनी कहंदी, के मुंह लेके पूछूं, के कहूं, हैं? पूछ ले बेटी, तू रहणा चाहवै है, जाणा चाहवै है, अक अमित के सहारा बैठा द्यां तन्नै, इब तो करड़ा जी करके कहणी पड़ेगी स्याणी, हैं? देख, के तो काळजा हाल्या था बेटा का उस दिन, अर ना फिर जिस दिन या बहू जागी उस दिन भी उस तै घाट दर्द ना रहेगा, समझी? ठीक सै। हिम्मत करणी पड़ै है इंसान नै, जिस तरह राखेगा ना, न्यू रहणा पड़ै है। आगे तो न्यू कह देगी तो माँ मैं कोन जांदी, फिर मैं के कहूंगी? ठीक सै, हैं? उसकी रजा है तो रह जाएगी, हैं? फिर वो बड्डी, वो बिचली न्यू कह देगी, किसकै राखेगी? हैं, कौन सा जवाब है तो छोरा है म्हारै, म्हारै के छोरा कोन्या? छोरा भले छोटा है। काका मूला भी न्यू कह था, भाई, जितना पार बसाओ ना, बोड़िया नै उरै राखियो, जिकर तो गाम में भी चाल रहे हैं, हैं? जिकर तो चाल रहे हैं, सारे सोचें हैं, आप आपके घरां बैठे जणू इनके गेल के बनेंगी, क्यूकर करेंगे, बहू जावेगी के रहेगी, कहंदे कोन तो के है, स्याणा माणस तो सोच्या ही करै। बाकी सलाह ले ली उसकी भी, भाई के करना चाहिए, म्हारा तो दिमाग काम करदा नहीं, हम तो बोळे बणा दिए राम। बूझ ले, ओ बोड़िया नै बूझ ले, अर उसनै बूझ ले अमित नै, जा। ठीक सै, ठीक है। रोटी ल्याऊं के घाल के? खा राखी रोटी, मैं तो कोनी भूख, थोड़ी बार में देखूंगा। ठीक है। ले, के तो बूझ लिया, के ना बूझ लिया, या भी सही कह है। मुंह भी ना पाटदा बाळक नै न्यू बूझण खातर। तानिया ए, ए तानिया, उरै आई बेटी। हाँ माँ। बैठ जा बेटी। बोल बतळा लिया कर कुआं, सारे दिन भीतर बड़ी रहेगी, काम करे जाएगी, जमा ए सुन्नी सी होगी तू, हैं? माँ, जिसका आदमी कोनी रहवै ना दुनिया में, वा न्यूए रहण लाग जाया करै। बस बेटी। दुनिया तो शुरू होण तै पहले ही मेरी उजड़ गई। कुआं और भी बात कर लिया कर बेटी, बस या ए बात रहवै जबान पे। मैं भूलण की कोशिश करे जाऊं, हैं, तू फेर छेड़ दे हुए जिक्र। माँ, तेरा तो बेटा था, मेरा तो आदमी था वो। मन्नै तो सात फेरे ले राखे थे उसकी गेल्या। साथ मरण और जीण की कसम खा राखी थी। मन्ने के बेरा था, बीच रास्ते में नू हाथ छोड़ जागा मेरा। सही कहो बेटी, बेटा भी इतना प्यारा हो अर खसम की भी इतनी जरूरत हो है। हैं, तेरी गलती कोनी, फिर करां के, राम का आगे कोई जोर कोनी चालता। ठीक सै, आराम सा ना तेरी गेल्यां, तू सारी हाण नू ना करे। तानिया, एक बात कहूँ तन्ने, कही तो कोनी जांदी, फिर न्यू कहूँ थी बेटी, तन्ने अमित कै राख ल्यां, आड़े तै भेजण ने मेरा जी कोनी करता। माँ, किसी बात कर रही है तू? मेरे और अमित की उम्र में देखी कितना फर्क सै। यो काम थोड़ी ना होगा माँ, अच्छे थोड़ी ना लागेंगे हम यो काम करते। अर ऊं भी माँ, मेरे ब्याह में वो कति छोटा सा था। फिर बेटी, मन्ने न्यू बता, इब तेरे बाबू के रोज फोन आवे हैं, मैं के करूं, हैं? के जवाब द्यूं उसने? अर आज यो तेरला बाबू भी पूछे था, तेरा सुसरा, बहू ने पूछ ले, हैं? दुनिया तो बात बनाण की है, बाहरले भी कोई किमे कहवे, कोई किमे कहवे बेटी। माँ, जिनने कहना ना, कह लेंगे, कह कह के अपना होठ पीट के आप रह जाएंगे। तू लोगां की बातां पे मत जावे। बेटी, लोगां पे जावांगे, समाज में रहण खातर तो तन्ने बेरा है, अर एक लुगाई ना आदमी का सहारा जरूरी हो है। न्यू तो रहण भी कोन देगी दुनिया, कोई किमे कहोगी, कोई हमने कहोगी, कोई तन्ने कहेगी, हैं? के जवाब दें बेटी? जब भी तो कहेंगे ना, जब कर लेंगे, हैं? नहीं कहूंगे, देख, इन शर्म ना आई, खोट देवर सै था इसका यो, कहीं के गैल ब्याह रचा के बैठ गई खोट। इस बात की तू टेंशन ना लेवे। तो माँ, फिर मेरी टेंशन भी तम ना लेओ, मैं नुए रहना चाहूँ सूं, ठीक सै? तानिया, टेंशन क्यां तै कोन लेवां? तेरे सासू सुसरे, हाँ, सासू सुसरे क्यों, माँ बाप सां तेरे, हैं? और कौन लेगा टेंशन, हमने है बेटी, हैं? ये मेरा बेटा तो इस दुनिया में रहा नहीं, हैं? अर इस राही जाएड़ा कोई आया नहीं। दुख तो मन्ने भतेरा है, करूँ के, मेरी दिन की भूख अर रात की नींद उड़ रही है, हैं? एक कोई गोदी आंगली होंदा ना बेटी, तो मैं ये सवाल कोनी उठे थे, हैं? भगवान बेरा नी इन लुगाइयां ने किस मोड़ पर ल्याके खड़्या करते हैं, हैं? कहा करे, नीना पड़े तो कुआ, नीना पड़े तो झेरा। राह तो कोन छोड़दा, जाओ तो जावे किन्ने। मैं मेरे घरां बैठी हूँ माँ, किसे पराए घर ना बैठी, ठीक सै? वा तो बात तेरी ठीक सै बेटी, मैं तन्ने न्यू कोनी कहंदी, पहली भी घर तेरा था, अर इब भी घर तेरा है, हैं? फिर के कोनी चाहंदा, जिंदगी बहुत लांबी है, पहाड़ वर्गी जिंदगी। माँ, तू है ने, बाबू सै ने, अर मेरा देवर रहा, अर दुराणी रही, क्यों जी ना लागेगा? ओड़ी बात करण लाग रही सै तू। वा किसे ने कही थी बेटी, जेठ जिठानी, देवर दुरानी, मतबल के होया करे, भीड़ पड़ी में कोनी होया करदे। अर ये थोड़े दिन आच्छी लागे ना तू, तो भुंडी लागण लाग जाएगी। माँ, एक बात बता, जब मैं ढंग से रहूंगी, ना लड़ूंगी, तो आपे आच्छी लागूंगी। इसमें अच्छा ना लागण आला कौन सा काम है? अपना परिवार उसा ना है जिसा औरां का सै। बेटी, लड़ी तो तू कदे पहली भी कोनी, अर लड़े तू आगे भी कोनी, लेकिन ये हालात इसे हो जा हैं, मजबूर होके बोलना पड़े। कै दिन सुनेगी तने, ये किमे किमे कहेंगे तो, हैं? किमे भी कोना कहवे माँ, मने भरोसा है इनके ऊपर। बेटी, तू मान ले, मैं कहूँ ना, तेरी माँ हूँ, मन्ने उम्र खाई है, दुनियादारी देखी है बेटी, मैं गलत कोनी कहूँ तने, हैं? थोड़ा हा न्यू है, सोच ले, मैं तेरे पे एकदम न्यू कोनी कहंदी, मन्ने इब्बे बता दे, सोच के बता दिए बेटी, हैं? माँ, सोचना के है, सोच राखी सै मन्ने, एक तलाक ती मैं आड़े ते किते ना जाऊं। ए, भेजणा तो हम भी कोन चाहंदे, फिर वाए तो पूछण लाग रही हूँ, रहण खातर कोई सहारा भी तो होणा चाहिए। सहारा सै मन्ने, भतेरा मन्ने, थम बणे रहो, मेरा परिवार मेरे धोरे सै। तेरे कोनी समझ में आंदी, हैं? हरीश। बाबू। आया। अरे मैं भी तेरी बाट देखूं था भाई। और ठीक सै तबीयत? अरे मेरी तो तबीयत ठीक सै, डॉक्टर ने बुला लेंदा। अरे भैंस कोन चरी भाई। अरे बेरा ना भाई के होया है, ब्याही है ना, जिद पाछे तो ठीक रहंदी है कोनी। यो तन्ने डॉक्टर इसा पकड़ राख्या सै, कोई ढंग का पकड़ ले, डॉक्टर सै कोन बता किमे। भाई, सरकार ने भी लगा राख्या होगा, सरकारी अस्पताल में आवे सै, थोड़े तो रुपये लागे, और प्राइवेट डॉक्टर आओगा ना, वो एक बात रुपये ले जाएगा। नकली डिग्री लेके जी भर्ती हो रहा बाबू यो। भाई, के बेरा नकली देगा, नकली ना तो के सरकार बावली सै, हैं? इन्हें टीका देने का भी कोई बेरा नहीं। क्या डॉक्टर सै, इन्हें छोड़ दे बाबू। ठीक, मैं बुला लूँ ना हरबीर ने। हरबीर ने बुला ले भाई, वो भैंस का तो ना तो कल सांझ चरी वा, ना आज तड़के चरी, बता के धार बनेगी उसका। या तो सही, 1.5 लाख रुपये झोटी थी। नाश हो गया झोटी का तो। बोली 1.5 लाख की, राम ने बेरा ना के गैल ला रख्या हमारे। ये भी संभाले भी तो कोन्या, हैं? कम तै कम नू देख लेंदे, ताता शीला बता, एकदम तो बूंदा में काटनी जरूरी थी। अरे संभाल तो सही, अर बूंदा में इनने कोन बांधी, वा मैं बांध के अर परंजाई तेरे काका के बैठ गया। इतनी बार में वो बूंद आगी, को बेरा लाग गया उड़ा बैठक में, पाछे बेरा लाग गया, आया इतना तो भीज ली भैंस। बेरा क्या के लागे था बाबू, यो राम भी न्यारी न्यारी मेल तै लाग रहा बरसण, हैं? इसका एक मिनट का भरोसा कोनी, आधा फालतू देश डबो दिया। अरे यो राम पानी तै मारेगा लोगां ने, बेरा लाग लिया इस बात का। यो तो नुए चलता रहेगा बाबू, सारे गांव डूब रहे हैं, सिंगवा मदनगढ़ी, तालू दुनाला, मुंडाल ती मार बारी है। अरे ये ड्रेन इसी काट दी भाई, पाऊं की तो टूट जा है, हैं? नु कहूं था मैं, मैं तेरी बढ़िया जिकरा कर रही थी, ये भाभी आला रमित आला के विचार है तेरे मन में? भाई, जुकर ताम करो ना, न्यू ठीक सै। बाबू को तो किम्मा समझ में आ री ना। तड़के वा तेरी माँ भी कह थी, अर मैंने तो तेरी माँ ते भी कही थी। मेरा तो मानना यो है, अब इन्हें ना घालां ने, उरे राख लिया तो घणे बढ़िया था। भाभी का भी जाण ने जी कोनी करता। भाई, न्यू कहा करे, ब्याह तो एक कब होया करे, हैं? को गुड्डा गुड्डिया खेल थोड़ी है, पर ये भगवान है ना, बेरा ना के करके मानने का। बाकी तेरे बाबू का मानना भी वही है, आख्या बोड़िया इस घर तै ना जा भाई, घर की घर में रह जा तो बढ़िया है, हैं? बाबू, मन्ने तो घणी ए कही थी, वा तेरी बोड़िया भी नाटे थी, बोल्या माँ का गलत फैसला है यो, अर मन को इसते बढ़िया बात ए कोनी कोई। भाई, गलत तो के है रे, माँ बाप की आत्मा ने बूझ के देखो, के बीत जा सै, हैं? जिनकी औलाद उनका आगे चली जा, उनके कंधे, उनकी अर्थी ठाणी पड़े है ना, उनने बेरा हो भाई। हम तो जमा लिए बैठ। अर इब देख लो भाई, तमने जो अच्छा लगे, बाकी म्हारी तो राय सही आई, अक बोड़िया घर में रह तो अच्छा है भाई। अरे तो सारे की सही सै, उत्तरा चौधरी ने बुला ले, इन्हें सारे ने समझा जाएगा, बैठ के ना अपना सारे जने। अरे जो फैसला लेना है। वो तेरा मौसा तो कोन नाटे ना भाई, वो तो तेरी माँ न्यू कह थी, फोन आया था, हैं, जब सलाह मशूरा करके सारे करो तो भाई वो पल्ला आला सूण सा करे दियो, हाथ रुपये देण आला, हैं? क्यों रोज रोज की रामायण राखी, करो इस किस्से ने खत्म। दिना के दिन लाग रहे हैं, बढ़ती है जा बाबू बात तो यार। बस तो भाई, ठीक। मैं करूंगा बात मेरा मौसा ते, मेरी माँ की करवा दूंगा, नहीं मैं ला के फोन ले, माँ कर ले बात। अरे तू करिए, तेरी माँ तो बेरा ने के बोल दी, के बोलेगी। और समझाइए तेरे मौसे ने भी, ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ, थारा फिर भी नया दिमाग सै, म्हारा तो बह गया भाई। और बिसले लिया था के कढ़ा के नहीं? ना कि जाण पाया, तड़के पंचायत हो रही थी, उड़े चला गया, खेत में देखण गया, उड़े राह ना था, सारे किल्ले भर गए अपने, तो बाड़ी का भी सत्यानाश हो गया। बाबू के एकल्या का हो गया बता, ये सारा देश में मार वा आएगी, सारा पंजाब डूब गया। अरे इतनी तगड़ी बाड़ी थी, टिंडे न्यू लाग के पाक की न्यू मोदी हो रही थी बाड़ी, इब का चोखी बाड़ी लागी थी, गलड़ी साल तो न्यू ही था। न्यू चले जा सै, ये हिसाब तो करना पड़ेगा सबका। भाई करांगे सब ने, का करांगे, किसे का ना छोड़ते। ये किसे ने न्यू भी बूझनी पड़ेगी ना, म्हारा के कोई अठन्नी मांगा था तो बता दियो भाई, कदे काल ना और बिना काम के राशि हो जाया करें सोध्या में। वही बैठे थे बाबू। हाँ। बात पहले किमे थी, ये भाई चला गया, ये बात किमे पाऊंगे लोग। दुकान अड़ी भी खोल लो भाई जाके, हैं, कै दिन बंद रखोगे, उसका और सामान खराब होने लग रहा है। होएगा बाबू, जी ना करता, के करा? उधार सुधार देख लो, आ जाएगी, सारे काम होंगे, ठीक है। ठीक सै बाबू, ले। ठीक सै भाई। चाय भिजवाऊं के? बनवा ले चाह तै। अरे एक बार दुकान में जाएगा, ये कदे उड़ा पानी पुनी बढ़ जा और सत्यानाश हो जा। अरे उसने खोली थी तो उसका तो आदर मान रख लियो, वो तो ना रहे, उसका करेड़े कामां ने तो चालू रख लियो। जा आऊंगा बाबू मैं। जा आ भाई, एक जने ने तो वा ड्यूटी भी संभालनी पड़ेगी, और संभाल लोगे टाइम तो ठीक रहेगा भाई, ना और नुकसान होगा बिना काम में। हाँ, तो सुरेश का ससुराल भी तेरा है। अरे वो तो है। तानिया, बेटी, देख कितनी समझा गया है, मैं भी समझाऊंगी। के सुणूं हूँ माँ, मन्ने कोनी अच्छा लाग रहा कती भी। भाभी, तू तो बोल लाग रही। हमने भी कोनी लाग रहा, फिर करां के, मजबूरी होगी। तन्ने तो खूब अच्छा लाग रहा है, पर तू नाट ना सके था। भाभी, क्यूकर नाट जाऊं? जड़ै मेरे माँ बाबू नै हाँ कर दी, मन्नै तो उड़ै हाँ करनी थी। न्यू भी यो समझौता का रिश्ता है, ये भगवान नै ऊपर तै यो लिख राख्या था, तो इब के करां? कुछ ना लिख राख्या था, ब्याह बण्या रहवै ना था तू। ढंग की बहू आवै तेरे हाण की। रेखा, न्यू कोनी बोल्या करै, सुण गया? हैं? और भी सुणा। जड़ै बंदा मत छिड़कै, तू तो धीर धराया करै ना, भाई जो कुछ हो गया, हो गया, रात का अपन जो पहली रहा करते ना, हंसदे खेलदे न्यू रहवांगे। रहण रहण की बात ना माँ, शर्म तो इसने भी आणी चाहिए, इसके बाळकां समान था यो। तो भाभी, इसकी के गलती है? तेरी नाटी थी, इसने ना कहवै, सुण गया? ना अरे, आ तो मन्नै, और तेरे ससुरा नै, और इसका बाबू नै। उसने क्यों कहण दे तू किमे, वा तो तेरी छोटे बेटे की बहू होगी ना, हम बड्डे बण गए इब। फिर जीजी, तू मन्नै क्यों कहवै है? इसमें बता, मेरी के गलती है? हाँ, बाबू नै जो फैसला करया है, किमे सोच समझ के करया है। तू तो चुप रह, तू तो बोलण जोगी सै ही कोनी। भाभी। रेखा, आज तो कह दिया है, न्यू कोनी बोल्या करै है। पहले ही दुखां नै मार राखी है, अर एक तू धमका के बोलै, प्यार तै बेटी, जुकर पहली रहा करदी, न्यू यही वा ए तानिया है। सुण गया? माँ, मेरे तै कोनी रहा जा प्यार तै, ठीक है। इसने मामी तने एक्सेप्ट कर ली होगी, मेरे तै कोनी होगा, मन्ने ना अच्छा लाग रहा। भाभी, या के किसे के हाथ की बात थी के? इब जो होणा था वो तो हो ही गया। तेरा बड़ा चा चढ़ रहा था। मेरा कोई चा कोनी चढ़ रहा था भाभी, मन्नै तो कदे सपने में भी कोनी सोची थी। तो फिर तेरे तो माँ समान सै या। ए, मेरी बात सुण ले, चा किसे का कोनी चढ़ रहा था, भगवान राखै जड़ै रहणा पड़ै। माँ समान है यार। माँ राखै क्यूकर रहणा पड़ै? हमने करया यो, तुमने करया है यो गलत काम। क्यूकर मानूं मैं? तू क्या चाहवै थी, ये इस घर तै बिक जा? हाँ, मैं न्यू ए चाहूँ थी। कोनी जाण दी। क्यां तै कोनी जाण दी? ब्याह ली आई थी। तो मैं ब्याह ली आई थी, हाँ। वो ना रहा जिसके गेल ब्याह ली आई थी, तो और किते ब्याह देगा बाबू इसने? मेरा बेटा मरया, हम सारे कोनी मरे। तू याए कुहाणा चाहवै ना, हैं? अर वा किसे नै कही थी, जड़ै लुगाई ब्याह ली आ जा ना, ओड़ै तो उसकी अर्थी ए जाया करै है, जो सही मायने में समझे तो, हैं? अर तू पढ़ी लिखी बेवकूफ बात करण लाग रही, बात तो ये मन्नै करनी चाहिए थी, करै है तू। मैं बेवकूफ ना करती माँ, बेवकूफ ना करती, ये दो जिंदगी बर्बाद होगी, यो खुश कोन्या। क्यां तै कोनी खुश? हाँ रामी ते, हैं? ना माँ, मैं खुश हूँ। देख लिया। तो और कुकर होया करै है। तानिया, कोई नी, कहण दे, तेरे सुणन के दिन है बेटी, तू सुण ले, अर मैं हूँ तेरी गेल्यां, कहे जाएगी, एक दिन इसके भी आओगी समझ में, भाई ये बात नहीं कहनी चाहिए थी। हाँ, समझ में। जिसमें दुख आ जाए ना, अरे उसमें दुख बेरा आ जाए, दुख ही और किते भी निमेटे जा सके थे, आखिर आड़े सब किमे करना था। और दुनिया के छोरे मर गए थे। कौन समझा? वाह, वाह, टेस वे, शर्म तो आंदी कोनी, बेशरम किते की। रुआ दी होगी। अर के रुआ दी? मसां थामी थी इसका बापू गया जद। के रुआ दी? तन्ने तो धीर धरानी चाहिए इसकी। ना, मेरे बस की ना हो री माँ। भाभी, जो होना था वो हो गया, बार बार गीता गाए तो के हो जाएगा? तू तो अमित चुप रह। हाँ, चुप रह, तू तो किसे ने सांस कोन काढ, मन्ने भी कह दे चुप रह। तू करया कर, जो तू कहोगी ना, वो फैसले होया करेंगे। भाभी। हैं? सारे बिक जावां इस घर तै, या के। न्यू तो कहवै कोनी, मेरी माता हमने कर दिया जो ठीक सै, हैं? और भाई कड़े जाओ रिया। मेरी कित सुणो हो तम, तमने अपने मन की ए करनी है, ठीक है? अपने ख्यालां के चक्करां में डूब दिया सब किमे। किमे कोनी डूब्या, पहल की ढाल सब कुछ ठीक हो जाएगा। तू सोच ना कर बेटा, या तो न्यूए भड़कावै है। सुण गया तने? सोच तो या सारी उम्र भर की होगी माँ, तेरे कहण तै के हो। ना तू बता, तने कती न्यू नहीं आई, अक तू के करण लाग रहा सै? तो बाबू सवाल पूछण लग गया, कर दूं के ना कर दूं, बोल्या मन्ने तो या ए मंजूर है, बाबू ने नाट जांदा के, फिर उल्टी मेरे ऊपर उंगली उठा रे। उंगली के उठाई? वो तो एक बार कह के रह जाए। हाँ, ओट इसने तू पूरी जिंदगी भर। मैं भी तो इतना स्टैंड लेण लाग रही हूँ तेरा, तेरे पे नहीं बोल्या गया। तो भाभी, मेरी चालै तो कोनी इस घर में। चालै अगर तू नाटता तो, तू एक बार कह के तो देखता, तन्ने झट देसी हाँ भर दी। कोई ना मानै रे मेरी बात नै। मैं हूँ ना तेरे सपोर्ट में। भाभी, तेरे एकली का होण तै किमे कोनी होंदा, घर के और भी सदस्य हैं, वे सारे एक कन हो रहे थे अर तू एकली थी। जब तू साथ दे ना तो सब नै मना ल्याए, पर तन्नै अपने पायां आप ए कुल्हाड़ी मार ली। भाभी, या कुहाड़ी लागणी थी, वा लाग गई। इब जळां पै नमक ना छिड़कै बस। कति बर्दाश्त नहीं हुई यार, अच्छी लाग्या करती। अरे मन्नै फुक्कियां तो नहीं सवावै इस घर में। सुणै के, के बणावै है? जहर। जहर बणाण की जरूरत ना आया करै। सांपां में कम हो गया, अर माणसां में नाम घणा हो रहा है। तो के करणा है? मैं तो कॉफी पीण खातर आ गया, बणा ले थोड़ी सी। मेरे बस की ना है, तू मत बोलै मेरे तै, मन्नै तू बोलता भी नहीं सवाता। एक बात बताऊं तन्नै मैं, नू खड़े उखड़े नहीं बोल्या करै। कै दिन काम चालैगा नू, हैं? के गलती कर दी मन्नै जो इसा मुंह बणा रही तू? तन्नै अच्छा काम भी के कर दिया? घर के चौधरी माणसां नै कर दी छोरे की जिंदगी खराब। मैंने कोई बात ना, भूल जा लुगाई तू इब। कोना भूल सकती मैं। क्यां तै ना भूलै, बता। भूलण की बात ना है या। के गलत करया है? अच्छा भी के कर दिया? बड़े छोटे की मान्या करै, सुण्या करै। मान ली, सुण ली, थारै समझ में आ जाएगी सुथरी ढाळ, पर उस टाइम पर टाइम निकल लेगा। बड़ी मक्कार है भाई तू तो, हैं? अरे किसे गलत परमात्मा नै गलत कर दी, उस आदमी का सहारा बणना कोई गुनाह है के? थारा भी एक का बात रट रहे हो तुम तो, सहारा, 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 सहारा। गाम पाणी का कोनी मर गया, दुनिया डूबी ना सै, और भी छोरे हैं दुनिया में। अरे बेहूदी लुगाई, छोरे तो सै, कल बहू तो अपणे घर के बाजैगी। क्यों बाजैगी? जो छोरा ही मर गया तो क्यों बाजैगी? मैं कहूँ तू चुप हो जा। और दुनिया का काम तो कहण का, इब राख ली तो उस बळ कहोगी, और छोड़ देने तो उस बळ कहोगी। ठीक सै, तमने कर ली ना अपणे मन की, बढ़िया कर ली। ठीक सै, तो अपणे भाई नै खिला। तू चाहवै के, तू तेरी बता दे मन्नै एक बारी। मैं न्यू चाहूँ, तू मेरे तै बोलै मत। मैं न्यू तेरे घर क्यां जोड़ दूंगा 2 मिनट में। हाँ, तो जोड़ ले जा। ठीक है। मैं करना तन्नै, तन्नै हमेशा गलत काम करणे हैं, किमे सही करे तन्नै आज ताईं? तू करवावै सारे गलत काम है। हाँ, मैं तो गलत लागूंगी, मैं क्यों अच्छी लागूंगी तन्नै? अच्छी लागै जो लागै है, मन्नै के बेरा किस मूड में तन्नै आड़ै की आड़ै राखी सै। तेरे तो वह पास लगी मैं आ गया लुगाई, जांदी के पां दिखै तेरे। मेरे तो जांदी के दिखेंगे, घर में नई बहू जो आगी। मैं न्यू कहूँ शरमा ले ओ बेहूदी, तेरे तै पहले भी आड़ै थी वा, ठीक है? तो क्या चक्कर है तेरा उसकी गेल? चक्कर का क्या मतलब है यार इसमें, बता? कोई गुनाह कर दिया के राख के, बता? गुनाह कर दिया। हाँ, बात तो बता, मैं सारी बात करी। तू किससे आगे बता दिए? मैं गलत नहीं कहती। सही कह सै, शर्म का पल्ला तो रखा तन्नै तार, इब से किस आगे बताऊं? शर्म आदमी डरया करै, शर्म तेरै सै ही नहीं। तेरै सै शर्म, हैं? तो घणी है सै। मैं तो इसनै अपणे धोरै राखूंगा, न्यू राखूंगा, राख ले ना काख नीचे। काट दे मना करते हैं। बहन को फालतू ना बोले, तेरै सही कहूं, चुप हो जा तू। ना इल्जाम लगा तू। मेरे देवर भाभी का पवित्र रिश्ता हो है। तेरा जितना पवित्र है, इतना पवित्र होंदा ना तो तू इतनी जबरदस्ती करके उसनै ना रखै है। तो फिर मन्नै कौन सा मेरै राखी सै? अरे मेरे छोटा भाई कै तो राखी सै। तन्नै सुथरी ढाळ बेरा था अक इस घर में क्यूकर राखी जा सकै है। असली तेरी आशा भाई, इस घर का नाश करके मानेगी। मैं न्यू कहूँ लुगाई हाथ जुड़वा ले, पांव पकड़वा ले, ये ढूंढ ना बसा बसा रहण दे। बसा बसा तो तमने छोड़ा है कोनी, नाश तो तमने कर ए दिया। हम तो बसाण आली राही पा, लेकिन मेरै असली तू उजाड़ेगी। मैं तो इब देखूंगी तमने उजाड़ती। मेरी जरूरत भी के रहेगी? घर क्यां तो सै कोनी, अर तन्नै रहेगी क्यों? तन्नै तो मिलगी नई लुगाई। तू इस तेरी गंदी सोच नै, तेरे गंदे विचार, तेरा दिमाग तै काढ दे। इंसानियत का किमे नाता होगा, ठीक है? इंसानियत का नाता देख्या जाया करै, पर मन्नै ना लगता थारे बीच खाली इंसानियत का नाता है। के बेरा, के चलत्तर खेल रही सै वा। ना पिटै तू, मजबूर ना करा ठाड़ पे। मन्नै तो पीट देगा, जच्चै मेरे या बात, मन्नै तो तू मार भी देगा। मैं न्यू कहूँ फिर तू थोड़ा खोट काढेगी थारे घर के आगे। अरे पहले बात ही ना ठाया है, और उन्हें मेरा तू बहाने तो है, तू चाहे न्यू है, मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं, तू पंचायत जोड़ै, थारे घर के दो मन्नै छुड़ा के जावै, और तेरी गलती जागी सब, मैं आ जा खोट में। मैं गलती नहीं करती और ना मैंने करी। मैं जो बात कहूँ कती 100 की 100 सही कहण लाग रही हूँ। और इस बात नै जाणे तू भी है, पर जाण गुंडा बणै है। पिट के मानै है के तू? चाल पीछे रसोई में तै कर, तन्नै मैं बनाऊंगा, ठीक है। भाभी, वो दिमाग ऐसा वो हो रहा है, भाभी याद आई जा। ये तो फिर भी अपना ब्याह हो गया, बैठ जा। देख, मैं न्यू कहूँ था, भाभी की बातां नै ना दिल पै ना लिए। भाभी नै ना मेरे ब्याह खातर घणे सपने देख राखे थे। मेरे तै न्यू कहा करदी, तेरे ब्याह में न्यू करूंगी, न्यू करूंगी, घणे रंग चा करण की कहवै थी, लेकिन वो सपने पूरे कोनी होए ना, तो इस वजह तै थोड़ी नर्वस सी हो रही है। अर मन्नै बेरा है, आगे आगे वा भी अपणे ढाल में ढल जाएगी। ढल तो जागी, पर थोड़ा सा टाइम लागेगा। पर वा कौन सी गलत कहवै है, वा भी ठीक कहवै है। अपणी उम्र में घणा ही फर्क सै। कोनी, तू पुराणी बातां नै याद करी जाओगी तो बीमार और पड़ जाएगी। ये पुराणी बातां नै छोड़ दे इननै, आगे की जिंदगी जीण खातर सोच। हाँ, पर एक बात और बताणी थी तेरे तै। बता। क्यूकर बताऊं, समझ में कोनी आ रही। क्यूकर बताऊं? इसी के बात होगी, बता दे, मुंह तै बताओगी और क्यूकर बताओगी? हाँ, वो मैं माँ बनने वाली हूँ। अच्छा, तू माँ बनने वाली है? या तो बड़ी खुशी की बात है। देख, माँ बाबू नै, भाभी नै, भाई नै बेरा लगा, घणे खुश हो जाएंगे। अपणे घर में वारिस आ जाएगा, हैं? अपणे घर की वंश बेल चल जाएगी। तो या बात के लुकाण की हो है? इस बात नै बताण खातर भी डरै थी तू। हाँ, डर सा भी तो न्यू लागै था ना कि थारा भाई तो रहा कोनी। फिर म्हारा भाई ना रहा तो के हो गया? मैं सोची कदे तुम ना अपनाओ। क्यों कोनी अपनावां? न्यू लगा ले, भाई नै तो भगवान ले गया आपके धोरै, लेकिन भाई के रूप में भगवान नै जो तेरे पेट में जो बच्चा दिया है, वो हंसी खुशी स्वीकार करांगे हम, हैं? कोई ना, घबराओ ना। और मैं न्यू कहूँ माँ नै और बता दिए या बात, हैं? हाँ, जरूर। अरे ज्यादा काम कुम ना करिए, मैं भाभी नै कह दूंगा, भाभी कर लिया करेगी। तन्नै बेरा इस अवस्था में ज्यादा काम कोनी करणा होंदा। हाँ, बोझ बाझ भी कोनी ठाणा होवै। ना तू करिए ना किमे काम, अपणा रेस्ट करिए, किमे खाण पीण नै चाहिए वो मन्नै बता दिए, मैं ल्या दिया करूंगा। ठीक है। और इसका ख्याल रखिए। हाँ, जरूर। ठीक सै। और तन्नै तेरे बाबू तै बताई के? हैं? पर तो ना बताई है। माँ तै तो बता ए देंदी कम तै कम। मन्नै बताई है सबतै पहला आप तै है। मन्नै तो किसे आगे भी जिक्रा कोनी करया। ठीक सै, हंसते हंसते सारे आगे बता दिए हैं। इब न्यू है, कितना बड़ा दुख का पहाड़ पड़या था अपणे ऊपर तै, भगवान नै या खुशी भेजी है। कम तै कम के बेरा इसके सहारे तो पाछले दुख नै भूल जावें, हैं? हाँ, सही कहो हो। वा ए बात है। पर जो कमी थी इस घर में, वा तो रहेगी। हाँ, न्यू है, एक खिलौना आवे है, उसके सहारे सबका जी लाग्या रहेगा, सब राजी हो जावेंगे। राजी क्यों ना होंगे? सारा का बाळक तो इसा होया करे, न्यू कह्या करे, बाळक तो भगवान का रूप होया करे, हैं? सारयां नै अपणा ढाल में ढाल लेगा, और जो दुख सै उसनै भूल जावांगे आप ही। पर मन्नै उम्मीद है, दीदी मेरे तै नाराज है ना, कि वा भी खुश हो जावेगी। वा तो खुश ए सै, वा दिल की बहुत अच्छी है, बस उसका स्वभाव ही न्यू हो गया। वो भी अपणा चाणचक घरक्यां नै या लाड़ी बात कर दी ना एकदम तै, तो हाँ। इस वजह तै वो हो गया। ना तो मेरी भाभी घणी अच्छी है। देख, मेरे भाई के जाण तै पहले भी तो तेरे तै क्यूकर हांस्या बोल्या करदी, तन्नै अपणी सगी भाण तै भी बढ़ के मान लिया करदी, हैं? सही कहो आप। लगा ल्यूं मैं पोछा? पोछा के लगाओगी, ले, तन्नै कई देर होगी काम करदे हाणी, चाय बना ल्यूँगा तेरे खातर। ना, मैं ना, ले, मैं बना ल्यूँगा, इब तू रहन दे काम करण नै, ले बैठ जा आराम तै। Our new बता, मीठा ज्यादा पियोगी के कम? नॉर्मल। ठीक सै, बना के ले। ले बता, आड़ै टांग रही, भीतर नी टांग्या जांदा। कै बारी कह लिया मन्नै अमित तै। ए, भारी सामान है इसमें तो फेर टांग। माँ, हाँ, मैं न्यू कहूँ थी, सब्जी सुब्जी के बनानी है, मन्ने बता देते। मैं सब्जी, घिया पड़ी थी, आलू भी पड़े हैं, दाल भी बेटी। थारा जी करे वो बना ल्यो, मेरा के पूछना है? अच्छा। हाँ। माँ, एक बात और कहूँ थी। हाँ। मैं 5-7 दिन अपने घर आ जाया हूँ। वा तो कोई बात नहीं बेटी, बिक जी। अर मैं न्यू कहूँ थी तानिया, ये माड़ी ढंग के सूट पहर लिया करे, टिक्की बिंदी ला लिया कर बेटी, हैं, भूंडी लागे न्यू। ये होनी थी जो सी तो हो ली, सारे सोण हो लिए, सुथरी रहा कर बेटी, हैं? आगे के बारे में भी सोचना आपां ने। अर घरां के, तेरे बाबू का फोन आया था के? ना माँ। हाँ। चली जाऊंगी, थोड़ा मेरा जी और सा हो जाएगा। जाई फिर, हम कद नाटां हां, हैं? फिर जाएगी पाछे। ना माँ, मैं ही जा आऊंगी। वो के है ना, तू दादी बनने वाली है। हाँ? यो गाना कित करवाया? हाँ, बेशरम, शर्म तो कोनी आई होगी। बेबे, के बोलण लाग रही है? सही बोलूं हूँ माँ। खुशी की बात में, हैं? और कुकर बात, तू तो सोच ले, लत्ता ओढ़ाए ने दिन का होए हैं, इतनी जल्दी क्यूकर गुड न्यूज सुना देगी, हाँ? ए, तू तो पहले की भी सोच ले, सुन गया? मेरे बेटे ने मरे ने कई साल कोनी होए हैं, हैं? सुरेश का बालक है, तू जमा सिर पर का फिर गई। बता किसा है? कित काला मुंह करवा गई है? मन्ने तो तेरे चाल चलन पहले ठीक ना लागे थी। रेखा, अरे कति तन्ने साबित कर दी। बेबे, तू गलत समझण लाग रही है। मैं गलत ना समझती, कति सही समझूं हूँ। इनकी आंख्यां पट्टी बांध सके तू, मेरियां पे नहीं। ए, हम तो अंधेरे में जी लेंगे, ठीक सै? तू देख ले तेरी आंख्यां तै। और आज गलत थी सै ना पाछे गलत थी, सुन गया? माँ, तू सोच ले थोड़ा हा, तू के करण लाग रही सै? के करण लाग रही हूँ? बेबे, मैं तो घर तै बाहर लिकड़ती भी कोन्या। हमने के बेरा, हमने के बेरा तू घर तै बाहर लिकड़ै अक ना लिकड़ती। तेरा कहण का के मतलब है रेखा? हैं? या गलत सै? गलत सै, 100%। तेरी या सोच गलत सै। मेरी सोच गलत कोन्या माँ, मैं कति सही कहूँ सूं। तो या सोच सुधार ले और सही का नजरिए तै देख ले। कै महीने होए सुरेश ने मरे ने? हैं? कै महीने होए का के मतलब है माँ? 1.5 महीना तो होए गया। तन्ने और किमे कोनी सूझदा? हम बताण लाग री, तेरा बीच में आण का के मतलब था? हैं? अच्छा। बीच में तो टांग अड़ाणी अड़ाणी। इब मैं बीच में भी नहीं आऊं। इब मैं इतनी भूंडी लागण लागी। सुथरी बोल्या करे, भूंडी कोन लागदी तो बोल। तू तो चुप रह, तेरी वजह तै सारे कांड होण लाग रहे सैं। तेरे ना, ना इस घर का नाश करके छोड़ दिया कति। हाय, इसने क्या नाशन किते की? इसने क्या नाश कर दिया? या तो आई ना, जब सब किमे था, इसने के बेरा था, और के बेरा किस गेला बन जे? किस गेला बन जा? हैं? पहले तो खाएगी मेरे जेठ ने या, अर इब इस छोरा का भी नाश करेगी या। जा चली। रेखा, तन्ने जमा भी तेरे में जीभ कोन तुतलाण दी के? तू इसी इसी बात कर, कुकर कह दे तू को सड़जनी। मन्ने कुछ भी गलत नहीं कहा माँ, मैं कति सही कहूँ, तुम नहीं सोच रहे इस बारे में बिल्कुल भी। अपनी छाती पर हाथ धर के देख। धर राख्या माँ मन्ने। हाँ? गिरी होड़ी घटिया लुगाई किते की, बेशरम। खून तोड़। मेरी बात सुन रेखा, या तो तेरी कर रही है लिहाज, और मैं धर दूंगी। मैं इसका धरे, अच्छी लगेगी। क्यों धरूं इसका? कौन सा गलत कर रखा है इसने? या तो चाहे जो इन्हें मार के काढ दे, फिर काढां कोनी, आड़ रहोगी। ए, मैं कहना कोन चाहूंगी, या तो तेरी छाती पर न्यूए मूंग दलेगी, आधे की हकदार सै। आधे की हकदार तो मन्ने कोई दिक्कत कोन्या, या थारा घर में कालमा लगवाओगी। क्या का लगवाए दी, लगवाए दी। क्या का कालमा लगवाओगी? तू छाज लेके बरसा दे, हैं? कोई तो घर की बात दाब्या करे, और दाब्या जद करे, जद कोई बात गलत हो। गलत के इसमें, माँ बणन आली है। बांट लाडू। बांटांगे लाडू, ए लाडू भी बांटूंगी, पानी भी भराऊंगी, पीलिया भी आओगा। तेरे तो लागी आग, आज बेरा पट दे। तू चिंता ना करे, मन्ने तो बहुत खुशी हुई बेटी। हैं? भगवान, वो किसी ने कही थी, बड्डे पैरे जाएड़ा, छोटे पैरे आ जा। हैं? तू इसकी भड़क ना ले, इसने या भड़क है, या कहेगी, फिर पछतावेगी। ठीक सै? अर हमें सारे तेरे गेले हाँ। और मैं तो आज बहुत खुश हुई हूँ। हे भगवान, तेरा घर देर अंधेर कोनी। हैं? कोई बात कोनी। और तू है ना, घिया बना ले। हैं? भूल जी इन बातां ने यार, न्यू भोंक्या करे है। यार, कई कई लुगाइयां की आदत हो जा है, लड़िया बिना रोटी हजम कोनी होंदी। अर या आपम कोनी, मन्ने लागे चाहे इसकी माँ बकावे है, न्यू सोचे है या क्यों रहगी, हैं? अर चाहे कोई पड़ोसन आंगली ला रही है इसके, पहली तो थी कोनी ऐसी, तन्ने भी बेरा होगा। ठीक है। ज्यूकर या ये उखड़ी उखड़ी रहवै है, इसनै कुछ भी नहीं अच्छा लगता। मेरे स्यामी तो कदे बोल्या ए कोनी करदी, बोलै है। अर फेर मैं क्यूं डरूं इसतै? मैं के डरूं? हाँ, डरणा तन्नै भी कोनी। या आज कह गया, सुण ली, ये पाछै सुणन की जरूरत भी कोनी। अरे बेटी, तन्नै या बात कही है ना, आज तो बणा ले तू घिया खड़ी खड़ी, अर फेर कोई काम कोनी करणा, बेड रेस्ट करणा है, सुण गया? फेर मैं तन्नै डॉक्टरनी कै भी ले चालूंगी। बोकण दे, इसकी कोनी चालदी, इबे तो मैं बैठी हूँ अर तेरा बाबू बैठ्या है, ठीक सै? चल घिया चीर ले, मैं आऊँ इतणै। अच्छा। हे परमात्मा, या तो सुथरी सुणी। कोई ना, या भी समझ जाएगी, राजी तो या भी होगी। ये बूंदां का ढंग हो गया। जो किमे चाल रहा है ना अमित, इन्नै चालण दे राम भरोसै। अर घणी भड़क ना ठा भाई। तेरी भाभी तो बेहूदी सै, 20 बार समझा ली मन्नै मेरे यार। भाई, एक बार तो सोचूं ना, भाभी भी ठीक कहै है, दूसरी बार तो सोचूं, बाबू की इज्जत का देखणा पड़ै है। मैं तो दोनों भड़का हो गया रै, मैं कित जाऊं? एक बार जाऊं तो कुआ, दूसरा बार जाऊं तो झेरा। मैं न्यू कहूँ हूँ, अपणा काम धंधा पे ध्यान दे, डिप्रेशन में ना रहे, दिमाग की नस पाट जाएंगी, घणी भड़क लेणी ठीक कोनी भाई। पहले परमात्मा नै माड़ा टेम गेर राख्या सै। भाई। क्यों दुख में दुख साझी करवावै सै? काम धंधा में भी दिमाग जिद लाग्या करै, जिद दिमाग ना बिल्कुल फ्रेश हो, माइंड जमा फ्रेश हो। इब घर में ये चीज चालेंगी तो भाई क्यूकर काम धंधा देख्या जागा, मन ए कोनी लागै जमा भी। लगणे कोनी दे भाई। अर जिस घर में कलह हो 24 घंटे, उड़ै तो बरकत होवै ही कोनी ना। कड़ै बरकत होवै थी? लक्ष्मी भी उड़ै वास करै सै, जड़ै साफ सफाई, सुख शांति का माहौल हो। सही बताऊं भाई, दिन रात की ना नींद भी उड़ रही है। मन्नै न्यू नी बेरा लागदा, कुइयां सवेरा हो गया, कुइयां रात होगी। इब तेरे मन में के सै, तू के चाहवै सै? मैं तो किमे कोनी चाहंदा भाई, मेरे हाथ तो बांध राखे हैं। इब जिस तरह तम राखोगे, न्यू मन्नै रहणा पड़ेगा। मैं बताऊं, थोड़े दिन पाछै आप भूल पड़ जाएगी, ठीक है? या तेरी भाभी भी निचली टिक जाएगी, अर जो अड़ोसी पड़ोसी का देखे सैं, वे ही भूल जाएं बात नै। वे कोनी भूलैं भाई, वे तो आंदी जांदी आली कसूते ताने देवैं सैं। न्यू कह कम तै कम देख तो लेंदे, बोले, तेरी माँ कहाण की, तू इसके बेटे कहाण का, कोई या तेरी जोट सै, हैं? यार दोस्त भी ताने मारैं और तो। अरे कौन समझावै इसे कमीणां नै जो कहवैं सैं? सही बताऊं भाई। परमात्मा नै जो लिख दिया, जो मंजूर कर दिया, उन्नै टाळा करै के कोई? किसे नै ना मुंह दिखाण जोगा भी कोनी रह्या। तो भाई मेरी किस्मत में ही लिखणा था के परमात्मा नै हो, सारे दुख मेरे ऊपर ही गेरणे थे के, और कोई कोनी था? भाई तेरे पे एकला पे कोनी पड़ रहे, पूरा परिवार पे पड़ रहे हैं। अर इस बात नै समझ तू। भाई मानूं पूरे परिवार पे पड़ रहा है दुख, लेकिन मेन दुख तो मेरे ऊपर ही पड़ रहा है। मेरा राह घाट घालो रै कोई। हैं? भाई, के राह घाट घालणा इब अमित, हैं? दिख गया भाई, के राह घाट घालणा था, ये तो जो होणा था हो लिया, इब रो ल्यूं चाहे हंस ल्यूं, भुगतणी तो मन्नै ही पड़ेगी। भाई, दुख भोगे सुख होया करै जीवन में, यो अपणा दुख का टाइम सै, बीत जाण दे इन्नै। भाई। सुथरे दिन भी आवैंगे, सुख भी होगा। दुख हो के सुख होया करै मानूं, लेकिन पहले तो भाई चल गया, वो दुख है, इब यो दूसरा दुख है। अपणा पाती का सुख खोस लिया के भगवान नै? दोनों बड़े दुख दे दिया अपणै तो। लागै तो न्यू ए है, फेर सबर भी किसी चीज का नाम है। कुछ बात है ना, अर हालात समय के भरोसे छोड़ दे ना आदमी, तो बहुत बढ़िया रहवै है। विचलित होण की जरूरत कोनी तन्नै, समय पे छोड़ दे सब बात। अच्छा बढ़िया खाया पिया कर, तगड़ा हो जा, ठीक है, लोग आप मुंह बंद हो जाएंगे। भाई, घर में जो चाल रहा है ना, वा सिचुएशन ना किमे खाण देंदी अर ना किमे गात में लागण देंदी। भाई, या तो चलदी रहेगी, के करां? अपनी दुकान पर चले जा, अगर तो अपना तड़के जाके शाम अरे, दुकान में भी लोग आके ताने मार मार जा हैं, दुकान में कौन से जीण दे देख ले, इतने स्वादू पड़ोसी हैं, ये भी झक झक देख के गए हैं। इनका तो काम ही यो रह रहा है। नारद ये भले हो तो केड़ा है यार, देश का जमा नाश हो लिया। खुद के कामां में ध्यान कम राखैं सैं, पड़ोसियां के ताका झाकी घणी राखैं सैं, कान नै लाए रहैं सैं। हैं? बता, म्हारे घर में हम जो कर रहे सां, चाल रहा सो हमनै बेरा सै, बता इन्नै के बेरा, सुवाद लिया नै, के सुवाद ले हैं? भाई, गलती इनकी भी कोनी, लोगां नै आप ही सुवाद देण लाग रहे हैं, जब वे लोग सुवाद लें। ना रे, ना पड़ोस किसे की मजाल होया करदी के अपणा घरां कोई झांक के भी देख ले। किसे नै सही कही है, आच्छा पड़ोस का ना राम जितना सहारा होवै है। फिर यो अपणा पड़ोस देख्या भाई, इस तै गंदा भाई, इसे गंदे आदमी तो धरती तकता भाई कोनी। ये तो न्यू सोचां भाई, किते पतंगा सुलगदा हो ना, उड़ै फूंक मार के आग ला द्यां। ना रे, जमा एक गिरेहोड़े आदमी सै, दुख सुख में साझी होया करै, पड़ोसी के पड़ोसी काम आया करै, घर परिवार होया करै। को मतलब एक उन लोगां नै बळदी आग में घी गेरण का काम रह रह्या सै। भाई, हाँ। कलयुग सै कलयुग, वो टेम अलग था, लोग लोगां का दुख ना समझ्या करदे। लेकिन आज तो न्यू लगा ले, किसी का दुख आ रह्या हो ना, तो समझणा तो दूर, उसका मजाक और उड़ावेंगे, उसका मुंह पे कह के और आवैंगे। भाभी तान्या। भाभी, के बोलण लाग रहे हो आप? आपनै बेरा तो है ना अपने रिश्ते का। किसा रिश्ता होया? इस रिश्ता का के करांगे आप ही, हैं? जो दबाव में होके अपनाना पड़ रह्या हो। इस रिश्ता तै अच्छा तो मैं मर ही जाऊंगा। के फायदा जिंदगी जीण का? ना, ना, आप ऐसा काम ना करो। मरना हर एक बात का सॉल्यूशन ना होता। तो घुट घुट के जी जाऊं के? मेरी भी कोई पसंद थी। सही कहो, सबकी अपनी लाइफ रहवै है, पर सही है। एक काम करो, आप मेरे तै तलाक ले लो, आप अपनी जिंदगी खुल के जियो। मेरे धोरै तो एक आस है, मैं तो इसके सहारे रह सकूँ। दाऊ, न्यू करियो, आप अपने माँ बाप नै भी समझा लियो, अर मैं जाके अपने माँ बाप नै समझा लूंगी। ठीक सै, मेरी वजह तै इतना बड़ा कदम ना ठाओ। मैं कितनी अपने आप नै माफ करूंगी, कोना कर पाऊं। पहले उन्नै खो के बैठी हूँ और फिर मेरे पीछे, ना, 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 ऐसा काम नहीं कर सकती मैं। इसतै अच्छा मैं चली जाऊंगी। और इस जै छोरी है, अच्छा यो छोरा है, आस तो है मेरे धोरै। अक हाँ, मेरे धोरै भी एक औलाद है जो मन्नै माँ कहवै है। कोई दिक्कत कोन्या, टेंशन ना ल्यो। भाभी, अगर तन्नै यो काम कर दिया ना, मैं तेरा कर्ज कदे भी कोनी भूलूं। देख भाभी, तन्नै बेरा है, समझौते के रिश्ते ना चाल्या करें, हैं? दबाव में होके किसका रिश्ता चाल्या है, हैं? ठीक कहवै है। और मैं तो बहुत शुक्रगुजार हूँ आपकी कि आपने मेरे तै पहले बता दी या बात। देख और भाभी, यो कदम ना ठाया। मेरी तो ना, शुरू तै मेरे मन में आपकी रिस्पेक्ट एक माँ जिसी थी। मैं शुरू तै माँ ही समझा करता, लेकिन मजबूरी में आके, माँ बाबू की मान के मैंने यो फैसला ले लिया था। क्यों, इनकी बात भी ना टाल सकूं था, हैं? फिर मेरे ऊपर उंगली उठा अर न्यू कहवैं अर हमने थारे तै इसे संस्कार दिए थे कि आज म्हारी बात नै कोनी मानदे। ठीक है। तो मैं तो न्यू चाहूँ था, इस घर में लड़ाई झगड़ा ना होवे, लोगां की हांसी ना होवे, आड़ै की आड़ै बात सुलझ जा। लेकिन मन्नै घणी कोशिश करी रिश्ता चलाण की, ना चाल्या मेरे पे। कोई बात कोनी, और सही है। और वो भी रिश्ता के दबाव में आपां भी ज्यूकर एक पति पत्नी रह्या करै, उस तरियां अपना रिश्ता कोई था कोनी। अर शुक्र है ना होया। और भाभी, तन्नै भी बेरा है, अपणे बीच में इसा कुछ होया भी कोनी कुछ, जो आप ही जिसकी वजह तै इस रिश्ते नै एक्सेप्ट करां। ना, ठीक सै, कोई बात कोनी, मैं आपनै तलाक दे दूंगी। और आपकी जित पसंद हो ना, आप बड़े ब्याह कर लियो, क्योंकि मेरे पे भी ना रह्या जा फिर न्यू तो। एक माणस राजी ना है, और माणस ऊपर तै दबाव डाल रहे हैं, वो रिश्ता ना चाल्या करै, रिश्ते खुद की मर्जी तै चाल्या करै। ठीक सै भाभी, जा तू। ठीक सै, हाथ ना जोड़ै और अपना ध्यान राखिए। हाथ तो जोड़ूंगा भाभी, तन्नै मेरे खातर वो बड़ा काम कर दिया है। मैं तो न्यू सोचूं था, बेरा ना भाभी मेरी बात नै समझेगी ना समझेगी, हैं? तन्नै तो मेरी बात समझी भी और उचित निर्णय भी लिया। ठीक सै। सही कही किसे नै, भाभी माँ होया करै, हैं? और एक माँ नै और अपणे बेटे की हर एक समस्या नै समझ्या करै, जिस तरह तन्नै समझी। ठीक सै, माँ बापू नै संभाल लियो और समझा दियो। मैं घरां जाके अपने माँ बापू नै समझा लूंगी। ठीक सै, फोन करवा दिए तू भी।